जय हिंद दोस्तों, नमस्कार। हम अंकित सिंह आप सबके का हाल चाल बा। जोर से जोर से चिल्लाता नहीं ऐसे कि दिमाग खराब हो चुका है तार भाई के। एक बार वीडियो शूट स्टार्ट करनी तो कैमरे बंद रहे, दूसरा का बारे में फुल स्टोरेज दिखा दिला, तीसरा का बारे में लाइटें गुल हुई रहा के कलुबिया के सॉन्ग आ चुकल बा। शेरवानी टाइटल बा, सॉन्ग के नाम बा, ठीक बा। और ट्रेंडिंग में भी आ चुकल बा। हमारा कहता 3-4 घंटा में ही 1 मिलियन पार कर चुकल रहा है। और सुने में तो ये भी आवता, देख ले बनी, देखे में भी आवता अपने से भी देख ले बनी। केसारी भी फोन भी दोनों को क्या सॉन्ग दब चुकल बा। इनकर फाड़ के एकदम आगे निकल बा। यही से हम फाड़ के आगे नहीं वीडियो शूट करे। बहुत परेशानी करके वीडियो शूट करा था। नहीं तो वीडियो अच्छा लगा लोगी तो अच्छा लगी, ठीक बा। तो लाइक और सब्सक्राइब जरूर करिए जा। सिंगर अरविंद अकेला कलुबिया, शिल्पी राज, फीड में अरविंद अकेला कल्लू और सपना चौहान, राइटर आशुतोष तिवारी, म्यूजिक प्रियांशु सिंह, वही सब बवन जा जो पवन बिया में रहलन जा, ठीक बा। पवन बिया कहीं टीम समझा एक तरह से। तो बाकी के बाद गाना में हुई। और गाना स्टार्ट करे से पहले हम ये बता दी भाई कि जे लोग भी नया कोई बा ओकरा हम ये बता दी, वीडियो सॉन्ग के माध्यम से बता दी कि हम लाइव आए नहीं, ठीक बा। शाम के 4 संडे के हमेशा लाइव आए नहीं, तो आप सब भी जुड़ सके नहीं जा, इंजॉय करे नहीं जा। कुछ भी क्वेश्चन हो कि सवाल हो कि आप सब पूछताछ कर सके नहीं जा। भाई ये तो शायद काला ओढ़नी में रहन ना, पवन बिया के सॉन्ग रहे जेकर विलन बहुत मस्त लेकिन एक्टिंग करेला। भाई एकदम लगा था कि एकदम का बोल जा, बॉलीवुड तो छितरा जी भाई। बॉलीवुड का बा, पहले बॉलीवुड बोलता है तू का है भोजपुरी के, अब हम ही के बोल सके जा बॉलीवुड के तू का है भोजपुरी के आगे। मतलब बॉलीवुड है जब फीका बा, छितरा जी हम ये समझो तो साउथ मूवी के कोई सॉन्ग लगा था, सॉन्ग भी ना लगा था, कोई टीचर वगैरह के सीन बा ट्रेलर के। आसू भाई अरे का दिन का सत्या उदय कर लेवे के, अब लागत है कि पूरा जीवन रोटी बेले में बीत जाए। अब तो हमारा हाथ की रोटी उनका ठीक नहीं खड़ा। ये वाला रिंगटोन बहुत कोई लगा ले रहा है, हम भी एक टाइम पे लगा ले रहे हैं। अबनी हम तबाह भइल का जरा काटा हो तबिया कब करब। का मतलब का सोचले बन जा, वो बात करते म्यूजिक में माइक लगा ले बन जा, आवाज निका बढ़िया होता तोहरे के प्यार से बनही के भतार बोल मांग कब भरब। जल्दी भरम गेट खोलब कार के, डेनिम सेंट मार के, यही तैयारी में बानी। ये सॉन्ग शायद पवन बिया के सॉन्ग रहे, बहुत पुराना सॉन्ग बा, डेनिम सेंट मार के, ठीक बा। ओकरे से शायद काराकाट वाला सॉन्ग बनल रहा है पवन बिया जो कहले रहा आई बा ताहार बेटवा काराकाट करके, ऐसे ही करके। और उसी से वही दोनों गाना के रिलेटेड ही बनल बा। तो ठीक बा, बवाल बा सॉन्ग आई बारात लेके तो हर दुआरी लगा था ना ओकर से पहले ही हम बग देनी। आए कराकट पवनवा तोहार वोट मांगे हाथ जोड़ जोड़ ऐसी आई बारात लेके तो हर दुआरी, आई बारात लेके तो हर दुआरी। शेरवानी पहिर के ये रानी, शेरवानी पहिर के ये रानी। अब हम इंतजार में बनी। जे भी सेट कइले बा, मस्त सेट कइले बा, एकदम लुक मस्त लगा।
पतुटी का गोरी काला करी ह अपना राजा जी के संगे जय माला करी ह जय माला करी ह हम तो तैयार बनी होला हलवा के कॉलर से जान पगड़िया के मैच करे हो चुमा दे हे बउड़ा के सनम तू दूर से कच करे हो क्या एक्टिंग बा यार सपना बउड़ा के सनम तू दूर से कच करे हो सवाल गोली मारो बीच के संगे फोटो खींच के इंस्टा पे हम डाल चाहतनी आई बारात लेके तो हर दुआरी आई बारात लेके तो हर दुआरी शेरवानी पहिर के ये रानी शेरवानी पहिर के ये रानी हो अपना पलू पकलू के नाम लिखी ह आके ससुरा में सारा काम धाम सीखी ह काम धाम सीखी ह मतलब जे लिरिक्स लिखल गइल बा ना वो भी एक नंबर लिखल बा भले दू गाना से लेके लिखल बा लेकिन भयानक बवाल लेवल के लिखल गइल बा तबे ना आप सोचे कि सॉन्ग कैसे फाड़ के निकल गई यार दोनों कोई के मतलब जगह से भोजपुरी इंडस्ट्री की सॉन्ग भयानक भयानक चल के सारी भी पवन भी दोनों कोई के फाड़ सॉन्ग दब चुकल बा इनकर सॉन्ग फड़ ले में सारा काम क्या बात बा तबे ना सीखी ह काम धाम सीखी ह हूं तो करबे करो आ हम हूं चाहो तनी से बपाने कोइल अपन सासू के दिल खुश रखो दोनों देवा असु प्रिया सु के सड़िया मरून पर जाके हनीमून पर संग कटल जाई जानी जानी आई बारात लेके तो हर दुआरी आई बारात लेके तो हर दुआरी शेरवानी पहिर के ये रानी शेरवानी पहिर के हे रानी आई जरूर क्या मतलब गर्दा भाई का लिरिक्स रहा है भाई एकदम गर्दा का लुक रहा है मतलब तबे सोची कुछ तो बात बा जो इतना भयानक फड़लस अचानक से हम तो इनके शौक में नहीं आए ये दोनों के सॉन्ग ऐसे ही फीका पड़ गई है बहुत एकदम फड़ले भवन तो वीडियो आप सबके भाई क्वेश्चन लगल आप सब कमेंट करके जरूर बताइए हमार जो भी बात रहेला वो तो सॉन्ग सुनते ही रिएक्शन निकल जाला मुंह से ठीक बा तो बाद में क्या ही बोले के बाद ठीक बा चलो तो नेक्स्ट वीडियो में बहुत जल्दी ला भाई वीडियो अगर अच्छा लगा तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर बनता तारा भाई के ठीक बा।